का चिरकुट तोरा तो पते बा अपना स्कूल के पूरा क्रियाकलाप हो गइल बारे। पूरा स्कूल चमक रहल बारे। 4 गो नया नया कमरा बन गइल बारे। एकदम लड़का सन के पेड़ के नीचे बैठ के ना पढ़े के पड़े। स्कूल में टेबल बेंच सब कुछ ला दी। हमरा का बतावे चाहत बरा, हमरा सब पता बा। समझ गइलो? हाँ। अच्छा तहरा जब सब पता बा तो इको बेरा देखे काहे नहीं ला? ई बतइबा। तोरा कैसे पता बा कि हम देखे नहीं गई? हम तोहरा के जनत बानी नु चिरकुट। तू ठहला समाज के विरोधी आदमी। हम समाज के विरोधी नहीं बानी। हमरा से गलत सलत बात मत करो, समझ गइलो? अच्छा चलो सही बात करते हैं। ये बतावा गांव के स्कूल रहते हुए तू पढ़ाई काहे ना कइलो चिरकुट? तू कहे के का चाहत बड़ा? हम अनपढ़ हई? हैं? करीब करीब तोहरा खातिर बढ़िया सुनहरा मौका आ गई। कैसन सुनहरा मौका रे? बता। स्कूल में पढ़े के छोटे छोटे लड़कन के साथे गिनती पारा पढ़ के रटेसाई के आदमी खाने लागे लगुबा। टका तोरा हम बुझाता नहीं जानो नहीं का हम? तो पानिये से पूछे के पड़ी। कि कौन से रे? जनमारवा सन से और ही कामना से। अच्छा तो तोरा तो तमीज से ABCD ना आवेला, समझ गइले? आवेला, खूब आवेला, लेकिन तहरा पे इस्तेमाल करके का फायदा? ठीक बा, अब हमरा के मुक्ति दे। अब हम शौचालय बना रहल बानी, हम काम में बिजी बानी, तू जा, समझ गइलो? बहुत बढ़िया चिरकुट, बहुत बढ़िया। ई सुन के हमरा खुशी भई कि तोहरा सद्बुद्धि आ गई। कहिया से सिखावत आ गई कि शौचालय बनावा शौचालय। अच्छा तो सिखाओ तो तू हमरा के अंडा सिखावे चूजा के कि चोय चोय बोलो। अच्छा शौचालय से याद आई कि स्कूल में ईटा बालू सब गिर रहे, लेकिन पता ना चोरी की कोई लोग। अच्छा जा पता करो के चोर बा, हमरा के का सुनाओ तर जा। तो हमरा शौक हो हाँ हो चिरकुट। तू जे शौचालय बना रहल बारा ओकरा खातिर ईटा बालू कहाँ से ले ली बारा? कहीं तू का कह के चाहत रह चोरी हम कइले बानी? हैं? ना भाई ये कैसे कह सकत बानी? ना ना चिरकुट, हमरा लागता कि तू केहू और से करवैले होखबा। आज तरह के छोड़े ना हम।